ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। कबीरधाम जिला म आज होए रद्दा दुर्घटना म 19 झन के मौत होगे अउ छह झिन घायल। ये घटना म प्रधानमंत्री, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह जतइन दुख। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सब इंस्पेक्टर भर्ती परीक्षा म फैसला सुनात प्लाटून कमांडर के 370 महिला उम्मीदवार मन ल हटा के पुरुष उम्मीदवार मन ल लेके दिन आदेश। अउ छत्तीसगढ़ म जनावत गर्मी लू के बीच मौसम विभाग ह राज्य के एक दू जगह म गरज चमक संग बरसा होए के संभावना जताए हे। अब समाचार विस्तार ले। कबीरधाम जिला म आज होए एक रद्दा दुर्घटना म 19 झन के मौत होगे। मौत होए लोगन म 18 झिन माईलोगन हे अउ एक पुरुष शामिल हे। उहें, छह झिन मनखे घायल होगे हें, जउन मन ला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। ये सबो झन सेमरहा गांव के रहवइया बताए जाथे। पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह बताइन कि ये घटना जिला के कुकदूर थाना क्षेत्र म वो बखत होइस, जब एक गाड़ी बहापानी गांव तीर अंते-तंते होके खाई म गिर गे। ये गाड़ी म 25 झिन बइठे रिहिन, जेमा 19 झन के मौत होगे। ये सबो झन जंगल ले तेंदू पत्ता तोड़ के अपन गांव लहुटत रिहिन हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उप मुख्यमंत्री अरुण साव, विजय शर्मा, सांसद संतोष पांडे, विजय बघेल अउ कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह ये घटना म दुख जतइन हे। संगे संग घायल मन के जल्दी स्वस्थ होए के कामना करीन। उहें, कबीरधाम जिला म पाछू रतिया होए रद्दा दुर्घटना म एक आरक्षक के मौत होगे। खबर के मुताबिक, फटफटी सवार पुलिस आरक्षक खड़े ट्रेलर ले टकरा गिस। घटना के सूचना म पुलिस के टीम घटना के जगह म पहुंचिन। इही बेरा पाछू ले आवत ट्रक ह पुलिस गाड़ी ल टक्कर मार दिस, जेमा दू झिन पुलिसकर्मी गंभीर रूप ले घायल होगे, जउन मन ल इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सब इंस्पेक्टर भर्ती परीक्षा म फैसला सुनात प्लाटून कमांडर के 370 महिला उम्मीदवार मन ल हटा के 370 पुरुष उम्मीदवार मन ल लेके आदेश दिन हे। अदालत ह 45 दिन के भीतरी काम पूरा करे अउ 90 दिन म नतीजा घोषित करे के आदेश दिन। ये आदेश न्यायाधीश नरेंद्र कुमार व्यास ह सुनाइन। खबर के मुताबिक, चयन समिति कोति ले नियम के विरुद्ध प्लाटून कमांडर पद म महिला मन के चयन करे म ये भर्ती विवाद म आगे रिहिस। बछर 2018 म राज्य म 655 सब इंस्पेक्टर, प्लाटून कमांडर, उप निरीक्षक प्रश्नाधीन दस्तावेज, उप निरीक्षक अंगुल चिन्ह, उप निरीक्षक के कंप्यूटर के पद बर भर्ती खातिर विज्ञापन जारी करे गे रिहिस। छत्तीसगढ़ ओडिशा सीमा म आज माओवादी मन संग होए मुठभेड़ म ओडिशा के स्पेशल ऑपरेशन ग्रुप के एक जवान घायल होगे। खबर के मुताबिक, ओडिशा के सुरक्षा बल तलाशी अभियान म निकले रिहिन, तभे कामर भावदी गांव तीर माओवादी मन गोलीबारी करिन, जेमा एक जवान घायल होगे। जवान ल पहिली छत्तीसगढ़ के गरियाबंद लाए गिस अउ उहां प्राथमिक उपचार दे के बाद बने इलाज खातिर रईपुर लाए गे हे। दंतेवाड़ा जिला म काली पुलिस हिरासत ले एक माओवादी फरार होगे। एला पुलिस ह 4 दिन पहिली गिरफ्तार करे रिहिस। फरार माओवादी के नाव देवाराम बताए जाथे। ये रेवाली के रहवइया हरय अउ माओवादी संगठन म जनमिलिशिया के सदस्य रिहिस। गिरफ्तारी के बाद दंतेवाड़ा पुलिस न्यायालय म पेश करे के बाद जेल ले जात रिहिस। जेल ले जाए के दौरान रद्दा म माओवादी के तबियत बिगड़ गे अउ ओला जिला अस्पताल म उपचार बर भर्ती कराए गिस। उही बेरा अस्पताल ले माओवादी फरार होगे। ये मामला म दू जवान ला निलंबित कर दे गे हे। घटना के पुष्टि जिला के पुलिस अधीक्षक गौरव राय ह करिन हे। राजधानी रईपुर के उरकुरा स्टेशन म काली शालीमार लोकमान्य तिलक एक्सप्रेस ट्रेन म बिजली के खंभा गिरे ले घायल तीन झिन यात्री मन इलाज के बाद आज एक झन ल छुट्टी दे दे गिस। उहें, दू झिन के इलाज एक प्राइवेट अस्पताल म होवत हे, जिहां उंखर हालत पहिली ले बने बताए जात हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। वित्त विभाग ह सरकारी विभाग कोति ले मिलइया जिनिस बिसाए अउ ठेकेदार मन ल होवइया भुगतान म कर के कटौती के नियम ल कड़ाई ले पालन करे के निर्देश दिन हे। ए संबंध म वित्त विभाग ह सबो कलेक्टर अउ विभागाध्यक्ष मन ल दिशा निर्देश जारी करे हे। खबर के मुताबिक, कतकोन विभाग कार्यालय कोति ले प्रावधान के तहत जीएसटी पंजीयन नइ ले गे हे अउ पंजीयन लेवइया अधिकारी मन कोति ले सही किसम ले जीएसटी के स्रोत म कटौती संबंधी नियम के पालन नइ करे जात हे। एखर ले राज्य शासन ल जीएसटी ले मिलइया राजस्व के नकसान होवत हे। छत्तीसगढ़ संस्कृत विद्या मंडलम रईपुर कोति ले नवा प्रावीण्य सूची अलग ले जारी करे जाही। छत्तीसगढ़ संस्कृत विद्या मंडलम के सचिव ले मिले जानकारी के मुताबिक, कक्षा 9वीं ले 12वीं तक के परीक्षा के नतीजा पाछू 15 मई के घोषित करे गे रिहिस। संगे संग अस्थायी प्रावीण्य सूची घलो जारी करे गे रिहिस हे। फेर लिपिकीय गलती होय के सेती ये सूची ला निरस्त कर दे गे हे अउ नवा प्रावीण्य सूची बाद म जारी करे जाही। मोहला मानपुर जिला के नवागांव म काली भारत तिब्बत सीमा पुलिस बल, आईटीबीपी कोति ले मुफत म चिकित्सा शिविर लगाए गिस। ये शिविर म आईटीबीपी के कमांडेंट विवेक कुमार पांडे ह केंद्र सरकार के विकास संबंधी नीति के संबंध म जानकारी के संग स्वच्छता कोति लोगन ल जागरूक करिन। उहें, वाहिनी के चिकित्सा अधिकारी मन कोति ले शिविर म पहुंचे गांव के लोगन के जांच अउ उंखर प्राथमिक उपचार करे गिस। बिलासपुर जिला म जन भागीदारी ले तरिया के गहरीकरण अभियान आज ले शुरू होगे। ऐतिहासिक नगरी रतनपुर के रानी तरिया ले अभियान के शुरुआत करे गिस। पहली पारी म 40 तरिया के गहरीकरण करे जाही। जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी अउ एसडीएम कोटा समेत अधिकारी अउ कर्मचारी मन ह रानी तरिया अउ कोटा ब्लॉक के गांव चंगोरी पहुंच के तरिया गहरीकरण के काम म श्रम दान करिन। जिला कलेक्टर अवनीश शरण ह लोगन ले ये अभियान म जुड़े के अपील करिन हे। छत्तीसगढ़ म जनावत गर्मी लू के बीच मौसम विभाग ह राज्य के एक दू जगह म गरज चमक संग बरसा होय के संभावना जताए हे। उत्तर पश्चिम उत्तर प्रदेश के ऊपर बने द्रोणिका के सेती प्रदेश म कुछ एक जगह म छुटपुट ले मध्यम बरसा हो सकत हे। उहें, राजधानी रईपुर म बादर छाए रही। इही बीच, गौरेला पेंड्रा मरवाही जिला के भाड़ी अउ पनगोटा गांव म गाज गिरे ले गांव के चार झिन मनखे झुलस गे, उहें, एक झन के मौत होगे हे। घायल मन के इलाज गौरेला के जिला अस्पताल म चलत हे। रईपुर जिला प्रशासन कोति ले 26 मई के यूपीएससी प्रारंभिक परीक्षा बर मुफत म मॉक टेस्ट राखे जाही। एखर बर 24 मई तक रजिस्ट्रेशन कराए बर पड़ही। परीक्षा के अनुभव खातिर ऑनलाइन के जगह ऑफलाइन मॉक टेस्ट राखे जात हे। ये टेस्ट के प्रश्न पत्र हिंदी अउ अंग्रेजी दूनों भाषा में होही। जिला प्रशासन कोति ले मॉक टेस्ट के बाद प्रश्न के उत्तर घलो बताए जाही। संगे संग पहिली तीन स्थान पवइया प्रतिभागी मन ला इनाम दे जाही। ये टेस्ट म छत्तीसगढ़ के कोनो भी जिला के युवा शामिल हो सकत हे। युवा मन के संख्या के आधार म टेस्ट बर जगह अउ बेरा तय करे जाही। एकर सूचना प्रतिभागी मन ला उंखर मोबाइल, नालंदा लाइब्रेरी, सेंट्रल लाइब्रेरी अउ तक्षशिला लाइब्रेरी के सूचना पटल म दे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। रायगढ़ जिला के घरघोड़ा थाना क्षेत्र म आज बिहिनिया कोयला ले भरे मालगाड़ी पटरी ले उतर गे। ये मालगाड़ी कोयला भर के घरघोड़ा ले राजस्थान बर जात रिहिस हे। ये घटना म कोनो किसम के जनहानि नइ होय हे। सक्ती जिला के नंदेली भाठा म आज ले 21 दिवसीय जिला स्तरीय ग्रीष्मकालीन खेल प्रशिक्षण शिविर शुरू होइस। जिला के एसडीएम के एस पैकरा ह ये शिविर के शुभारंभ करिन। प्रदेश भर के एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय म कक्षा छठवीं बर भर्ती परीक्षा काली होइस। ये परीक्षा म 29,200 विद्यार्थी संघरिन। अउ खैरागढ़ पुलिस ह नकली कोल्ड ड्रिंक बनइया फर्जी फैक्ट्री म छापा मार के एक मनखे ला गिरफ्तार करे हे। इहां कतकोन किसम के नकली कोल्ड ड्रिंक बनाए के काम चलत रिहिस। पुलिस ह मौका ले बड़ मात्रा म खाली बोतल, नकली जूस अउ रेपर बरामद करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। कबीरधाम जिला म आज होए रद्दा दुर्घटना म 19 झन के मौत होगे अउ छह झिन घायल। ये घटना म प्रधानमंत्री, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह जतइन दुख। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सब इंस्पेक्टर भर्ती परीक्षा म फैसला सुनात प्लाटून कमांडर के 370 महिला उम्मीदवार मन ल हटा के पुरुष उम्मीदवार मन ल लेके दिन आदेश। अउ छत्तीसगढ़ म जनावत गर्मी लू के बीच मौसम विभाग ह राज्य के एक दू जगह म गरज चमक संग बरसा होए के संभावना जताए हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।